त ध्यान कथा में राखव। अरे कोन जनी कतका जुवान का बात आ गे, वो जीवन में तोर का बात। हाँ, हमन गुरुजी के अब्बड़ अनुसरण करे हन। आगू में बइठन, कथा होय, कइसे दीवान जी रहाय, अउ सगुणानंद रहाय, मन सब संत महात्मा मन आय नी, अउ अयोध्या, काशी, बनारस ले तेकर आगू में बइठन। अब बोले ना तइसे लागे मुँहच ला कहाथे के हे। अब मोरो इच्छा रहिस, महूँ इंकर बइठेंव का बाबा एको दिन। अब भगवान के दया होगे त आज हमला बोले के अवसर मिल गे। त मन में श्रद्धा राखबे तब कोई चीज प्राप्ति होही। अब्बड़ पूजा करथन बहिनी, हमला भगवान ह दुखे देथे या, तो ठिकाना नइ परत हे पूजा। पूजा में जरूर जाथन, लेकिन मन ह अंते भागत हे। अब मने नइ लगही कथा में, त कथा पुण्य ल पाबे वो। कइसे? त एकर आके ना मन ल अंते मत भटका। त ये मन बड़ा चंचल है, दिन रात भटकता है। त ये मन ह बड़ा चंचल हे, एकर जरूर बइठे हे, लेकिन वहाँ मौसी ल देखत हे। ए मौसी नइ आहे दई। कइसे? फलाना नइ आहे, ढेकाना, कोनो झन आहे, ते त आगे हस का? ते त अपन मन ल बांध के राख। अब मन ह बंधा गे त समझ जा, उही ज्ञानी अउ उही सुजान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मन ल भगवान के चरण में लगाना हे भई, अंते नइ लगाना। त भजन बिना तो नइ तरे रे, भजन बिना तो नइ तरे रे। सब लगाए बर आज नइ कही तो भक ले देव। दू दिन ले तो ट्रेनिंग होइस हे, आज नइ गास कही। जे नइ गाही नहीं, ओला खेदो ओला। वो चुप्पे रथे त मोला देखे नइ भाई। अब दू दिन हो गे, दिन में रात में चलत हे। अब आजो नइ गाय त फेर का मतलब, तीन-तीन दिन के आयोजन हे। खाली धाने चुरे ल जानबे वो। सब ला ताली बजाना हे। भजन बिना तो नइ तरे रे, भजन बिना तो नइ तरे रे। मानुष तन तोला रे तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। दुर्गा मैया की जय। तो संत महात्मा मन बइठे रहय अउ शिव जी कहे लगे, महाराज, जियत मनसे ले जादा मुर्दा ल काबर प्रेम करथस गा? शिव जी कहे लगे, देखो रे भइया, जियत मनसे काम नइ करे, तेला मुर्दा कर देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मरही ते का काम करही महाराज? अरे मरही ते त अंगरी डोला नइ सके, सांस ला ले नइ सके, अब मरही ते कहीं करही कइसे? इहाँ मरथे ते तरिया नहाय जाथे का? अब मुड़ी ला डोलाव पथरा हो, सुकुरदुम हो जाथा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे मर गे ते का करही गा? वो तो सांस ला ले नइ सके, अंगरी नइ डोला सके, अब मरही ते का काम करही? शिव जी कहाथे तुमन समझत नइ हो। कइसे? जियत ले आदमी 1000 झन ला राम राम नइ कहवा सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जियत ले ना आदमी 1000 झन ला राम राम नइ कहवा सके, अउ उही आदमी मरन दे, गांव भर के आदमी मसान गड्ढा जात ले राम राम कथे। राम नाम सत्य हे, सबके यही गत्य हे, ओकर पटात ले, ओकर भुंजात ले राम राम कथे। त जियत आदमी काम नइ करी, तेला मुर्दा कर दिस नी। एकरे सेती कोई भी जीव मरथे, त शमशान में ओकर स्वागत बर खड़े रथंव मैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मोला जियत मनसे प्रेम नइ हे, न मुर्दा मोला प्रेम नइ हे, त का प्रेम हे? राम के नाम। अउ जे राम के नाम ल गही अउ गवही, ओकरे साथ देथंव मैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो मर के घलोक मुर्दा राम के नाम ल लेवात हे, एकरे सेती ओकर स्वागत बर मैं खड़े रथंव रे भइया। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। ये, हाँ। तब महात्मा मन कहे लगे, "प्रभु, एकरे सेती दिन अउ रात जपथस गा?" कथे, "बेटा, अरे उही त अमृत हे, ये दुनिया म अमर होना हे ना, तो राम के नाम ल लो।" "जरत सकल सुर वृंद, विषम गरल जहि पान किया।" मैं जहर ल पी देंव तभो बांच गेंव, अतका प्रमाण ल समझव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल ये दुनिया बड़ विचित्र हे, बिना प्रैक्टिकल के कोई चीज ल मानय नहीं। ओला सबूत चाही, अउ सबूत देखाबे तेकरे कीमत हे दादा, अउ सबूत नइ हे ना, त ते मर ते, तोर बाते नइ मानय वो। भगवान असन परीक्षा देना पड़ जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए हनुमान जी चीर दिस अपन छाती ल अइसे, एला झन देखो कइसे, मैं चीरे बर थोरे आए हंव। बजरंग बली चीरिस कहात हो, अउ बजरंग बली चीरिस त ओकर करेजा म का दिख गे? माखन हे? राम दिखिस ना? हाँ। त राम जानकी दर्शन होइस नी? हाँ, प्रमाण दे दिस तब आज हनुमान जी पूजा करत हे आदमी। बिना प्रमाण के देवता ल नी माने, अतका पने मइनसे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो शिव जी महाराज कैलाश में भोलेनाथ के नाम जाप करत हे। सती माता जब ले बीते हे ना, हाँ, तब ले भोलेनाथ महाराज नाम जाप करे लग गे। देखव, कथा नी सुनिस तेकरे बर, हाँ, ओला प्राण ल त्यागना पड़ गे। एक बार के बात हे गा, का? अजी एक बार त्रेता जुग माही, रामा, सिया रामा। एक बार त्रेता युग माही, रामा, सिया रामा। रामा, सिया रामा। शंभु गयो कुंभज ऋषि रामा, सिया रामा। शंभु गयो कुंभज ऋषि पाही, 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 रामा, सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक बार के बात, तुमन जइसे कथा करवात हो ना, तइसने महात्मा मन कथा करवात रहय। अगस्त ऋषि, कुंभज ऋषि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त्रेता के बात, अगस्त ऋषि कथा बोलत हे अउ सब महात्मा मन बइठ के कथा सुनत रहय। उही बात पता लग गे शिव जी ला। सती ल कथे, "सती, अरे कथा होत हे वो, चल।" कहाँ? कुंभज ऋषि आत आई, सरी कथा ल ये जानथे दई। अब ये काला कथा सुने ला, अब कहाथे, "चल।" नांदिया बइला म बइठिन अउ चल दिन दोनों झन। जइसे कि ने शिव जी खड़े होइस ना, सब खड़े होगे, "आव, आव प्रभु, आव। आव, आज हमर कथा सफल होगे, शिव जी के दर्शन होगे। आव, आव, आपे के श्रीमुख से हम कथा सुनबो।" अब शंकर जी आही त हमन बइठे थोरे रबो ददा। खड़े होगे महात्मा मन, पाँव परिन, माता ल पाँव परिन, शिव जी ल पाँव परिन। शिव जी कथे, "देखो भइया, मैं कथा बोले बर नइ आए हंव।" त कइसे? सुने बर आए हंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये श्रोता हे, तेला छोटे नइ समझना चाहिए। ते एके झन बोलथस, अउ ये मन तो कतको कथा सुने। कइसे? हाँ, एकरे सेती वो दिन ले जनता ल पाँव परे जाथे, जतका पिता हो तेमन शिव जी के रूप हो, अउ जतका माता हे तेमन सती के रूप हे। हाँ, बोलइया छोटे, चौकी में बइठे ते चौकीदार हे, अउ जमीन में बइठे हे ते जमींदार हे। हाँ, ता, अउ चौकीदार ला तनखा देबे ता तो आज तनखा दे के दिन हे। 3 दिन बर ड्यूटी लगे रहिस मोर इहाँ। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जमींदार तुमन हरो, अउ फोसवा रथे ते ऊपर डहर जाथे, वजन रथे ते तरी डहर जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे, "मैं कथा बोले बर नइ आए भइया, सुने बर आए हंव।" प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। अब बइठ गे खाल्हे म गा, सती माता कथे, "अई, एला ऊपर में बइठारत रहिते, खाल्हे म बइठे दाई।" अउ शंकर जी खाल्हे म बइठ गे ता, शिव जी महाराज घलो, अई नी बइठे हे, कथा सुनत हे, सती घलो बइठ गे। अउ कथा बोले लग गे अगस्त ऋषि महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता कथा चलत हे, सती माता के मन ह नी लगिस कथा में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन लगबे नी करे कथा में, वो बोलइया के मुँह ल देखे अउ सुनइया के मुँह ल देखे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। ता ये दे, बोलइया अउ सुनइया के मुँह ल देखत हे वो। हाँ, भगवान शिव जी ध्यान मग्न हे राम के कथा में गा, अउ सती माता वो बोलइया ल देखे, हाँ, अउ सुनइया के मुँह ल देखे, कथा ल नी सुनिस वो। का चलत हे, का बोलत हे, एकर बारे में ध्याने नइ हे ओकर। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। कथा होइस, ओकर बाद आरती पूजा होइस। आरती पूजा होइस तब तो शिव जी ल प्रसाद दीन, कथे, "ले रे भई, आज्ञा देव, अब जात हंव।" कथे, "आ, हमर जीवन सफल होगे प्रभु, आ तोर कथा, अई नी, दर्शन होगे।" कथा म, हाँ, ले उठिन हे अउ नादिया बइला म बइठ के जात, त त्रेता के बात, राम लक्ष्मण सीता जी ल खोजत रहय, सीता के हरण हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे खग मृग हे मधुकर श्रेणी। हे खग मृग हे मधुकर श्रेणी। तुम देखी सी मृगनयनी। तुम देखी सीता मृगनयनी। हे खग मृग मधुकर श्रेणी। हे खग मृग मधुकर श्रेणी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कहे लग गे, हे खग, हे मृग, हाँ, मोर सीता जी ल देखे हो का? डारा पाना ल पूछत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त हाँ, ओला देखिस त पाँव परे लग गे शंकर जी ह गा, हे प्रभु, तोरे कथा सुन के आत हँव, अउ तोर दर्शन हो गे त मोर जीवन सफल हो गे। सती कथे, कोन ला पाँव परथस ओ? अरे उही तो भगवान हे वो, हे नी, एकरे सेती कथों मैं, ते गांजा मांजा झन पिए कर कहे। अउ जेला पाथे तेला पाँव परथे दई। अरे वो तो दशरथ के लइका हे वो, अपन घरवाली ल खोजत हे। भगवान ए, नी जानतिस ओकर घरवाली ल कोन लेगे हे तेला। वो ह डारा पाना ल पूछथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए सती के बात ल सुन के शिव जी कथे, बस ते कथा नी सुने। हाँ, कथा सुनते भगवान के लीला ल जानते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त काय को चाहिए का? ओह, मोर दिल खुश हो गे गा। नहीं, अउ काली कहे रहेंव, जिमी कांदा कोचई लानहूँ कहि। अउ दई सुनिस होही, सरिक जही दई, ते काले लेग देथंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हे नी, माता जी के ओर से द्रव्यदान अर्पण अउ जिमी कांदा, कोचई लाने हे माता के ओर से द्रव्यदान अर्पण। स्वर्गीय फतेह सिंह, हाँ, मसिया ठाकुर अउ स्वर्गीय रामबाई मसिया ठाकुर अउ हन्नू राम ठाकुर, रेवती बाई ठाकुर द्वारा भगवान के चरण कमल में 1001 रुपये द्रव्यदान अर्पण करे हे। समस्त मसिया परिवार के ओर से भगवान के चरण कमल में, अउ एकरे द्वारा तो अगले हे महीना कथा हे। हाँ, हाँ, ठीक, हाँ। एचएम मैडम हरे का? हाँ, उनके परिवार के ओर से 1001 रुपये द्रव्यदान अर्पण होए, भगवान मनोकामना पूर्ण करे। जय होवय मैया तोरे, जय होवय ना, देवी तोरे जय होवय ना। जय होवय मैया तोरे, जय होवय ना, ज्ञान के देवी मैया जय होवय ना। जय होवय ना। ज्ञान के देवी मैया जय होवय ना। जय होवय मैया तोरे, जय होवय ना, ज्ञान के देवी तोरे जय होवय ना। जय होवय मैया तोरे, जय होवय ना, ज्ञान के देवी मैया जय होवय ना। जय होवय मैया तोरे, जय होवय ना, ज्ञान के देवी तोरे जय होवय ना। जय होवय मैया तोरे, जय होवय ना, ज्ञान के देवी मैया जय होवय ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे सती माता कथे, हम नी पतियान वो, ये भगवान इसने हे, वो ह डारा बूटा ल पूछत हे। शंकर जी कथे, सती, अरे उही तो भगवान हे, हरि अनंत, हरि कथा अनंता। अरे भगवान के कथा ला, हाँ, एरे गेरे नी जान सके, मन ह लग गे, अउ जेला जनवा दिस ते जानही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एमे संशय करे के नी हो। त हाँ, भगवान के कथा में जे संशय करिस ना, त समझ जाओ, ओकर जीवन में पूरा संशय च रही हो, कभी पुष्टि नी हो सके। भगवान के लीला ल कोन बोल सकथे? जे लिखे हे ना, ते कहाथे का, मति अनुसार राम गुण गावा। अब बाबा तुलसी हे कहाथे, मोर मति पूरा ततकी लिखत हंव कहिके, त तुलसीदास ले ज्यादा पावर वाला हन का हमन, जेमे संशय करबो? हे नी, जतका जान डारे ओतकी, हाँ, हमर बर पर्याप्त हे ददा। अउ ज्यादा जाने कोशिश करबे, अउ अइसे कइसे होइस, प्रश्नवाचक नी लगाना हे कथा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जे प्रश्न लगा दिस, त समझ जाओ ओकर जीवन में कतको संकट खड़े होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात, ओकर जीवन में प्रश्न अउ उत्तरे खोजत जीवन बीत जाही, मैं बतात हंव। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। त मति अनुसार, जो मति हे ओकरे हिसाब से बोल सकथन। कइसे? हमर मति च नी पुरही त, अरे काकरो मति ज्यादा हे तो ज्यादा बोलत हे, काकरो मति कम हे तो कम बोलत हे। कथा भगवान के का बोलइया ल झन दे, कथा हरे भगवान के। कइसे? सती ल अतकी भ्रम होगे, सरी कथा ल हमर शिव जी जानथे। अब ये डढ़ियारा का कथा बोलही किहिस ओ। तब वो हा आदमी के तुलना करिस, कथा के तुलना नइ करिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बोलइया कोन होय, कथा त भगवान के, अउ भगवान हा तोरे का? कइसे? कुड़ेरा दादर वाला से का मतलब हे तोला? हे नी? ये दे, हमला कोचई से मतलब हे, जिमीकंद से मतलब हे, ता तोला कथा से मतलब हे, ता कथा बोलइया कोन होय ददा, कथा ल ते सुन, बोलइया के पीछे मत जा भई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती माता उही समझ गे, बोलइया कोन हे का, नी सुनिस कथा, अउ नी सुनिस त भगवान ला समझिस, नी समझत हे। हम परीक्षा लेबो त मानबो हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे, दुनिया के परीक्षा भगवान लेथे, अउ ते का ओकर परीक्षा लेबे? हम लेबो त मानबो। ले जा रे भई किहिस। ता अब बर रुख के छइहां म शिव जी बइठ गे, माला जाप करत हे, अउ राम अउ लक्ष्मण ओती ले आत हे जंगल डहार ले ना, उही डहार ये परीक्षा ले बर ये चले लग गे सती। त का बनव दाई परीक्षा ले बर? त सती माता कथे, जेला खोजत हो तइसने बन जाथंव। ता गा, सती सीता के रूप बना, सती सीता के रूप बनावे, सती सीता के रूप बनावे, सती सीता के रूप बनावे। पेड़ के ओट में ठाढ़े, पेड़ के ओट में ठाढ़े, पेड़ के ओट में ठाढ़े, ठाढ़े। सीता के रूप बनावे, सती सीता के रूप बनावे। सती सीता के रूप बनावे, सती सीता के रूप बनावे। सती माता सीता के रूप बना लिस, गप गप ले मुंह ल ढांक डारे हे। माता मन के मर्यादा, एकरे सेती आप मन ल देवी कथे, देवी, हमन ल नी कहे, देवा में बा कहे। छोकरा मन ल कथे का? माता मन ल कथे देवी। गली में जात हस, मुंह ढांक, पानी जात हस, मुंह ढांक, भात साग परोसत हस, मुंह ढांक, तीजा जात हस, ते मुंह ढांक। ये दे। आजकल कहाँ पाबे, नावा नेवा निनाथे ते ढांके रथे गड़प, बिजली खंभा म झपा जाएगा। अतक नावा नेवा नी। आठे दिन होही तहन वहू टकरहा, आठे दिन होही तहन अतका, ककनी टंगात हे भई। 15 दिन होही तहन अतका, एक झन लोग लइका होही तहन, कोई मतलब नहीं। नी बने ददा, जियत मरत हे तोपना हे। मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कहि दिस। दसों इंद्री जीत के राखे, तेकर नाम शैलेंद्री। मुड़ कान ढांके हे, तेकर नाम शैलेंद्री। मर्यादा में हे, तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गांव गांव लेदरी लेदरी। तुमन ल नी कहत दाई हो, नी आहे तेला कहत। अतकीच आदमी थोरे गा, कोई गुड़ा मऊ हे, कई झन आए कि नहीं। अच्छा न रे, कीर्तन शुरू हो गे, मैं नी जांव बहिनी, खाथों तहन सुतथों रे। हाँ, वो सुतेच बर जनम धरे दुखही। अरे को कनी त आजा कथा में, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीन तीन दिन ले कथा होय, सब एक घांव नी आए, त का मतलब तोर जनम अकारथ जाए। गांव कथा होथे, एक कनी ते समय नी निकाल सके। अरे दिन में नी निकाले त निकाले, रात के त निकालते, त रातों के नी निकाल सकिस, न तीन दिन ले नी निकालिस। अइसने आदमी घलोक रथे। कई ठन धर्म के काम कर, वो चंदा च ल नी देवय। अउ उसने आदमी न अघवा के पूछे ल आथे, काय काय खर्चा करे हो बताओ, ते डिफाल्टर हस ही। तोल पूछे कोई अधिकार नहीं। ते 1 रुपया चंदा नी दे हस, त वहाँ हिसाब करे बर आघू में बइठबे, त उसने कोन सुहाही जी? हव, हमर गांव डहर, तुंहर गांव नी कहंव ददा, तुंहर गांव तो सब चंदा दे हे गा। रमायन होय पहिली नहीं, गांव समिति बने रहय, हर गांव में एक झन डिफाल्टर पाते, अउ उही झगरा करे, कइसे कइसे करे, कोन पार्टी में कितना दिया कहे, अउ अपन दे नहीं। ता भाई ते दे नहीं हे त तोर अधिकार बनही जी इहां बोले के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कई ठन गांव में झगरा के सेती रमायन बंद हो गे। हाँ, पहिली चलन रमायन मन में सब जान तब देखन या। हेलो। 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 Hello. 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 हाँ, ये कते कर, कोन कर दे रहे हो का? हैं? वो ह कम जादा होथे, ये कम कन एक खपरा आगी लान के राख दे। वोल्टेज बने रही नहीं गा। हेलो, हेलो, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, चलो भजन करो, विज्ञापन हो जाता है। कइसे करबे? तीन-तीन दिन में ओकरो वोल्टेज डाउन हो जात हे, है नी? मन आनंद हो जाए, है ना? मन लगा ले प्रभु के चरण मा, मन लगा ले, मन लगा ले प्रभु के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले, मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। न होगे दोबारा नर तन, फिर नहीं तो पावे। लौट के दोबारा नर तन, फिर नहीं तो पावे। लौट के दोबारा नर तन, फिर नहीं तो पावे। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। राम जइसे देवता नइ हे, लखन जइसे बीर गा, सीता जइसे माता नइ हे, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नइ हे, लखन जइसे बीर गा, सीता जइसे माता नइ हे, गंगा जइसे नीर गा। सुंदर हमर आदरणीय मन देवांगन जी के सब परिवार के ओर से भगवान के, हाँ, प्रतिमा शिवलिंग अर्पण करे हे। आज शिव विवाह प्रसंग हे, तो सुंदर भगवान के, हाँ, शिवलिंग हमन ला अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे, शिव जी कृपा हो, यही भगवान से कामना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय।